सहस्रैकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्ष बालचन्द्रगजाननः द्वादशैतानि नामानि यर्कटेषु यादवी विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे च गमे तथा सङ्ग्रामे सङ्ग्रहानेषु विघ्नतस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं पदमं ध्यायेत् सर्वविघ्नं प्रशान्तये दैवनगरं सुखिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे दीर्घं स्मरामि ॐ श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ श्री उमामहेश्वराभ्यां नमः ॐ श्री पाणिगिरिमित्रभ्यां नमः ॐ श्री सतीपुरन्दराभ्यां नमः ॐ श्री वसिष्ठाभ्यां नमः ॐ दुर्गायै नमः ॐ नवनतये नमः ॐ क्षेत्रपालाय नमः ॐ आस्पदोषाय नमः ॐ मातृभ्यो नमः ॐ पितृभ्यो नमः ॐ गुरुभ्यो नमः ॐ आचार्येभ्यो नमः ॐ इष्टदेवताभ्यो नमः ॐ कुलदेवताभ्यो नमः ॐ ग्रामदेवताभ्यो नमः ॐ स्थानदेवताभ्यो नमः ॐ ग्रामदेवताभ्यो नमः ॐ सर्वेभ्यो देवेभ्यो नमः ॐ सर्वेभ्यो देवताभ्यो नमः ॐ सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः ॐ श्रीमद्भगवद्गीताचार्य आचार्येभ्यो नमः प्रारम्भकालसुमुहूर्तमस्तु भवन्तु भ्रुवन्तु प्रारम्भकालसुमुहूर्तमस्तु अथ सङ्कल्पः सब लोग अपना दाएं हाथ से लेंगे इसे बाएं हाथ में रखेंगे पूरा चारों इसे ढक के रखेंगे मुझे देख लीजिए इसे बाएं हाथ से इसे रखेंगे रखने दाहिना जांघ में ऐसे रखेंगे दाहिना जांघ में इसे राइट साइड के जांघ में अगला है ना जिनको भी सांस लेने आ रहा है वो पास में बैठ लीजिए इनको देख लीजिए साइड में देख लीजिए बोलूँगा तो अपना गोत्र अपना नाम और अपने अंदर जो इच्छा है भगवान की सब स्मरण करना चिंतन करना सबको दे दीजिए सबको दे सबको दे जिन लोगों को अपना गोत्र मालूम नहीं है तो सिर्फ स्मरण करके संकल्प कीजिए जिन लोगों को मालूम है
చూడాలి. सर्वे संस्कृत सरिता
चक्रमुद्राय सदैच्य सुरमुद्राय अमृतकृत्य राक्षमुद्राय निरसकृत्य शङ्खमुद्रां प्रदर्श्य ॐ पं पञ्चजन्माय विद्महे पद्मगर्भाय धीमहि तन्नो शङ्खः प्रचोदयात् शङ्खकृते सरस्वतीके किञ्चिन् निक्षिप्य पूजोपकरणसंसमृच्य देवस्य मुद्रिते प्रवृच्य आत्मानमवच्य सङ्घमपदे स्थितं तोयं धारितं केशवोपरि अन्नलग्नमनुष्याणां कर्महत्यावन्दये पुनः सङ्खेजं पूरये देवस्य लग्ननिभागे स्थापये कलात्मार्चनं यो वेदादौ सुरो प्रोक्तो वेदान्तयप्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य परस्य महेश्वरः तस्याः शिखायाः मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्म शिवस्य हरेसिद्धशोक्षः परमं सुराटे ॐ अतलाय नमः ॐ वितलाय नमः ॐ सुतलाय नमः ॐ तलातलाय नमः ॐ रसातलाय नमः ॐ महातलाय नमः ॐ पातालाय नमः ॐ भूर्लोकाय नमः ॐ भूर्लोकाय नमः ॐ स्वर्लोकाय नमः ॐ महर्लोकाय नमः ॐ जनलोकाय नमः ॐ तपलोकाय नमः ॐ सत्यलोकाय नमः ॐ चतुर्दशभुवनाधीश्वराय नमः ॐ उत्तरकन्येश्वराय नमः इति विसर्जये अगमण्डपार्चनम् ॐ यक्षेभ्यो नमः ॐ रक्षेभ्यो नमः ॐ अप्सरेभ्यो नमः ॐ गन्धर्वेभ्यो नमः ॐ किन्नरेभ्यो नमः ॐ गोभ्यो नमः ॐ देवमातृभ्यो नमः ॐ नमाश्वदेवताभ्यो नमः गन्धाभ्यां समर्पयामि द्वारपालं पूजारि च करिष्ये ॐ पूर्वद्वारे द्वारश्री नमः धात्री नमः विधात्री नमः ॐ दक्षिणद्वारे द्वारश्री नमः चण्डाय प्रचण्डाय नमः ॐ पश्चिमद्वारे द्वारश्री नमः जयाय नमः विजयाय नमः ॐ उत्तरद्वारे द्वारश्री नमः शङ्खनिधये नमः पुष्पनिधये नमः द्वारपालपूजां समर्पयामि आवाहनम् ॐ भास्कराय विद्महे महाविघ्नाय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् श्रीसूर्याय नमः आत्मायामि स्थापयामि पूजयामि ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् श्रीमहागणपतये नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् श्रीदुर्गायै नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् श्रीसंवर्धनशिवाय नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् श्रीमहाविष्णवे नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहित श्री सूर्य गणपतिर्विका शिव विष्णुदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नसिंहासनं समर्पयामि आहारयो महामान्यं पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि गुहारयोः आचमनं समर्पयामि ॐ क्षीरे सोमाय नमः सोमम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ वायवे ॐ अग्ने वायव्ये नमः वायुमावाहयामि स्थापयामि पूजयामि
विश्वतस्सो विष्णुयां वाजन संगते स्नानं समर्पयामि तिरस्नानंदे सुदर्शनासादिस्ये ओम सत्योजातं प्रपद्यामि सत्योजाताय नमो नमः हरे हरे राज हरे भगवन् भगवद्भाय नमः सुदर्शनानं समर्पयामि जगन्नाथनापयिष्ये ओम दधिग्रहो अगस्नादिसुवाजः सुलभिनो भगवन्पराय मुसिनादिसतः जलात्नानं समर्पयामि रत्नास्नानं सुतकेन स्नापयिष्ये ओम पावदेवाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः परविकरणाय नमो परविकरणाय नमो पदाय नमः परकर्ताय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोमनाय नमः सुतदकस्नानं समर्पयामि घृतेन स्नापयिष्ये ओम तमसि सुक्रमसि ज्योतिरसि देवोऽसि देवो वत्सविषांतो क्षत्रेण पवित्रेण वसोः तस्माभिः घृतस्नानं समर्पयामि घृतस्नानं सुतकेन स्नापयिष्ये ओम अघोरेभ्यो नघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु नस्तरूपेभ्यः सुदर्शनानं समर्पयामि स्नापयिष्ये ओम मधुद्वातारिताय दुर्गस्य मार्गेण संसोददेहि मधुरकतो मधुरकतो मधुरज्योतिस्तुनामिका हुमानो परस्परेर्मदमाम् अस्तु शोभिता भावो भवन्तु नः स्नानं समर्पयामि स्नानं सुतकेन स्नापयिष्ये ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् सुतस्नानं समर्पयामि शर्करा स्नापयिष्ये ओम स्वादो अवस्त्रियाय जन्मने स्वाधर्माय सायुवायुध्ये स्वादो वरुणो वायवेभ्यः पदे पदमाम् अदाभ्यः शर्करा स्नानं समर्पयामि सुतकेन स्नापयिष्ये ओम ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो ओम अतः गणपति महाभिषेकं च करिष्ये ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तष्टवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितङ्गरायोः स्वस्ति नो इन्द्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नभोसा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः ओम नमस्ते भगवते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं भर्तासि त्वमेव सर्वं तद्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं प्रदं वच्मि सत्यं वच्मि अवक्तुं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवगातारम् अवधातारम् अवामोचामस्तिष्यम् अवमसत्सादाद अवपुरस्ताद अवोत्तरादाद अवदक्षिणादाद अवचौर्ध्वादाद अवधरादाद सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं मां वयस्तं चिन्मया त्वमानन्दमयस्तमं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोषि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्त्वो जायते सर्वं जगदिदं
तद्योतिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि निवेशते सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वमवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं सच्चिन्त्रयात्मकः त्वायोगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवः स्वरों गणादेन पूर्वमुच्चार्यं वर्णादेन सदनन्तरम् अनुस्वारमतः अर्धेन्दुलसजनं तारेणरुद्धम् एककमनुस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारसान्तरूपं विन्दुरुत्तररूपं नादसन्धानं शङ्गिकासन्धिः शैषा गणेशविद्या गणकऋषिः निजगायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमं कुशधारिणं रथं च वरदं हस्ते बिभ्राणं मोषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलेपनं रक्तपुष्पे सुबोधितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमुत्सवम् आविर्भूतं च षष्ट्यादो प्रकृतेः पुरुषात्परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां नरः नमो प्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः एकदन्तमसे संयोगीयते सब्रह्मभूयाय गणपतये ससर्वविघ्नेन वाद्यते ससर्वद्रगुणमेतते शपथमहापापात्ममुच्यते शायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयते प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति शायं प्रातर्प्रयुञ्जानो अपापो भवति सर्वप्राधीयानोपविघ्नो भवति धर्मार्थकामोक्षं च विजयति इदं धर्मशेषमशेषाय ध्येयं यो जनिमोहाद्याससिजपापीयान् भवति सहस्रावर्तनायै काममधीते तन्तमनेन साधये अनेन गणपतिमभिषिञ्चति समाग्निः भवति चतुर्थ्या मनसं जपति स विद्यावान् भवति इत्यधर्मवाक्यं ब्रह्माद्यावरणं विद्यामभिलेखराजनिति यो ध्रुवान् पुरे यजते शमे श्रवणोपमो भवति यो लालैर्यजते स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति
ऐसा परमपस श्री मृत्युंजय त्र्यंबकरुद्रो देवता अग्निकटुचवास्यावश्चाकाय सकलस्य रुद्राध्यायस्य श्री गुरुदेवता एका गायत्री छन्दः त्रिष्वनुष्ठुवः तिस्रवन्तयः सप्तानुष्ठुवः द्वे जगति परमेशे जगति छन्दः अस्माकं सर्वेषां भक्तजनानां क्षेमार्थे पापे न्यासे विनियोगः ओम अग्निहोत्रात्मने अनुष्ठाभ्यां नमः ओम सर्वमासात्मने तर्जनेभ्यः नमः ओम चातुर्मास्यात्मने कलिकाभ्यां नमः ओम निरुद्धवसुगन्धात्मने अनिगमनव्याभ्यः नमः ओम ज्योतिष्ठवात्मने कलिकाभ्यां नमः ओम सर्वगत्वात्मने करुणाकर्मष्टाभ्यः नमः हृदयादिन्यासः ओम अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः ओम सर्वमासात्मने शिरसे स्वाहा ओम चातुर्मास्यात्मने शिखाय वंशट ओम निरुद्धवसुगन्धात्मने कमलाय ओम ओम ज्योतिष्ठवात्मने नेत्रत्रयाय वंशट ओम सर्वगत्वात्मने अस्ताय प्रणव भूर्भुवस्वरवेदिकगन्धः ध्यानम् आपादानमस्तकान्तभुवनं ब्रह्माण्डमावेश्वरः ज्योतिस्फाटिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दुवन्तामृतैः अस्तोकाप्लुतमेकमीशमनिशं रुद्रानुवागञ्जपम् ध्यायेद्यक्षतसिद्धये द्रुवदं विप्रो विसिद्धे शिवम् ब्रह्माण्डं व्याप्तदेहामसितहिमर्चा भासमानभुजङ्गैः कण्ठे कालाकबद्धाकलितशशिलाश्चण्डकोदण्डहस्ताः रक्षारुद्राक्षमाला प्रकटितविभवा सम्भवा कुटिभेदा रुद्राश्री रुद्रशुक्ल प्रकटितविभवा लतैः कैलासशिखरे रम्ये शङ्करस्य शिवालये देवतास्तोत्रमोदन्ते तन्मे मनसि वसङ्कल्पमस्तु ॐ सन्दमे कयन्तमे प्रियन्तमे मृगामस्तमे कामस्तमे सौवनसतमे भद्रञ्चमे श्रेयस्तमे वसस्तमे यशस्तमे भगन्तमे द्रव्यन्तमे यन्तान्तमे धन्तान्तमे देवस्तमे धृतस्तमे विष्णुवन्तमे महत्तमे संवितमे ज्ञातन्तमे स्तोत्रमे रसोत्तमे श्रीरन्तमे लयन्तमे प्रकन्तमे यज्ञन्तमे नामयन्तमे जीवारुत्तमे दीर्घायुतमे नविन्दन्तमे भयन्तमे सुगन्धमे शयनन्तमे सुदिनन्तमे ओम विराय बहुलमनुर्यज्ञाने बृहस्पतिरुद्धापदानि संसिसदेविश्रेवासो तवाचन्मविमा कर्मामायकं श्रीः मधुमनिस्ये मधुमनिस्ये मधुमतियामि मधुमतिस्यामि मधुमतिं देवेभ्यो वाचमत्यागं सुश्रूषयामि मनस्येभ्यस्तं वा देव अवन्तु सौभाये पितरो न वदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रभवनवैषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः या वैश्य शिवतमा शिवां बभूवने धनो शिवा सरव्याय तवकया नमो दुर्दयाय या ते रुद्रशिवा तनोर्घोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिजाकसी या विसङ्गिरिसन्तहस्ते विभस्यस्तने शिवा गिरिवृतां कुरुमायुंसे पुरुषं जगत शिवे नवतसात्वा गिरिसात्थावदानसि यथा न सप्तमी जगत यत्रं शिवाना असद अद्य भूतल
सहस्रार्षसुरे सुधे निषेधसंज्ञानामुखासिवो नः सुमनाभव विद्यन्तलोकपर्दिनो विसन्ध्यो वाणवाभूत अनेसन्नस्य सब आवरश्रनि सङ्कटिः याते हेतिर्मे कृष्णमहस्ते बभूवते नमः कयास्मान् विस्मृतस्मया स्वयमुजा नमस्ते अस्त्वायुधाय जानताय विष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिते धन्वनो हेतिरस्मान् गणन्तु विश्वतः अधोषोदशविश्ववारे अस्मान् निधेहितं श्री सम्भवे नमः नमस्ते अस्तुभो भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिगाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे श्रीरामे किसंसपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां नमो नमः सरिपिञ्जराय श्रीमते पवीनां पतये नमो नमो बभुसाय विद्याधिरेणां पतये नमो नमः हरिकेशाय पवीतिने पुष्पाणां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तवायिने क्षेत्राणां पतये नमो नमो सोमाय अन्यायनानां पतये नमो नमो योगिताय समतये विषयाणां पतये नमो नमो मन्त्रे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वाणिकृष्णायुषीणां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय नन्दयते पदीनां पतये नमो नमः कृष्णाय तावते सत्त्वनां पतये नमः नमः सहमानाय निव्याधिराध्याधिरीणां पतये नमो नमः अग्वाय निसङ्गिने स्नेहानां पतये नमो नमो निसङ्गिने श्रीमते तस्कराणां पतये नमो नमो वन्दते परिवन्दने स्थायोनां पतये नमो नमो निषेधने परिचराय अरण्यानां पतये नमो नमः श्रीकायुभ्यो जिगागुं सर्वभ्यो स्मृतां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो नक्रञ्चर
Shiva
सुतं दत्तं सुवानो मुलं विभवमुग्रं वृणाचरित्रे रुद्रस्तवानो अयन्ते अस्मिन् इव पन्तु सेनाः परिणोरस्य हेतुर्नक्तपरिवेयस्य दुर्मतिरधायो अवस्थिरामतनस्तनको मेढुस्तोकाय कमया जमेय मेढुस्तव शिवतमो शिव नः सुमनाभव परमे रक्ष आयुधानिधाय कृतिविप्रसाद आचरतिनाकं विप्रदाकैः विजयद्रविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगोहेतयो निवस्मन्निवमन्तः सहस्राणि सहस्रधा बाहवोस्तवहेतयः आसामि सानो भगवः पदाययामहर्ति सहस्राणि सहस्रसो येगा अधिमोम्याः तेषां सहस्रयो जने वदन्वानि जन्मसि अस्मिन् महत्यन्तरिक्षे भवामहि नीलग्रीवासिगन्धाः सर्वा अधाक्षमासनः नीलग्रीवासिगन्धा विमुद्रा उपस्थिताः ये यक्षेऽस्मिन् जरा नीलग्रीवाविलोहितः ये भूतानामधिपतयो विसिंहासनमर्दिनः ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु विलोचनाः ये पथापतिरक्षय ऐलविदायभ्युगः ये देहानि प्रददन्ति सखावन्तो निसङ्गिनः ये एतावन्तश्च भूयागुंसस्तु दिशो रुद्रादिसस्तिने तेषां सहस्रयो जने पठन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये प्रथित्यान्येन्तरिक्षे ये दिव्ये सामन्नं वातो वरसमिसमस्तेभ्यो दशप्राच्यन्दशदक्षिणां दशप्रदेशेन्दशोदीर्घेन्दशोध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृणयन्तु ते यन्निस्मो यश्च नो द्वेष्टितं भोजं मे दधामि त्र्यम्बकञ्जयामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनानि वृत्तर्मुषीयमामृतात् यो रुद्रो यो यो अप्सुयो औषधिं सुयो रुद्रो विश्वभुवना विवेक तस्मै रुद्राय नमो अस्तु तमोऽस्मि सुसुवत्सुवत्वायो विशस्रक्ष्यति वेदस्य यक्ष्मामहेशो रसाय रुद्रं नमो वेदेवो सुरन्दोस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववेशयोऽयं शिवाभिमत्सरः ये ते सहस्रवैतं पासा मृत्यो मर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वानवजजामहे मृत्तमे स्वाहा मृत्तमे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्तमे पाहि प्राणानां रुद्रवांशारगः तेनानेनात्यायस्व सदाशिवो ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ अग्नाविष्णु सदो स्वधेमा वर्धन्तु वाङ्गिनः धूमेर्बाधेभिरागमद ॐ वाचस्तमे प्रसप्तमे प्रयतिस्तमे तस्मिस्तमे धीतिस्तमे कप्तमे स्वरस्तमे योगस्तमे स्वावस्तमे स्मृतमे ज्योतिस्तमे सुखमे प्राणस्तमे भागस्तमे ज्ञानस्तमे सुतमे चित्तमे आदिगन्तमे वाक्तमे मनस्तमे चक्षुस्तमे सोदन्तमे दक्षस्तमे वरन्तमे बोधस्तमे शास्तम आयुवातमे सदातम आत्मातमे परमोत्तम सन्नतमे कालितमे श्रेष्ठतमे परलोकितमे सजीवानितमे जयश्चम आदिपदितमे महावतमे मन्यस्तमे भावस्तमे भस्तमे भस्तमे सेवाचमे महिमाचमे परिमाचमे प्रतिमाचमे
इंद्रायुधं च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगं च मे धनं च मे वसश्च मे तुषिश्च मे वीरा च मे भोगश्च मे जातं च मे जनिष्यमानं च मे सोक्तं च मे सुकृतं च मे वित्तं च मे भोगं च मे भूतं च मे भविष्यं च मे सुखं च मे सुखं च वरद्धं च वरद्धिश्च मे रक्तश्च मे गतिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे शतं च मे वयश्च मे प्रियं च मे भूगाश्च मे कामश्च मे सोमनश्च मे भद्र्यं च मे श्रेयश्च मे वशियश्च मे यश्च मे भगश्च मे द्रविणं च मे सुन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच मे ज्ञातं च मे सोश्च मे तसोश्च मे शीलं च मे लयश्च मे तमं च मे नित्यं च मे नामं च मे यज्ञं च मे जीवांश्च मे दीर्घायुत्वं च मे नमितं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुषा च मे सुदिनं च मे ऊर्ध्व मे सोनिता च मे पयश्च मे यशश्च मे घटं च मे मधु च मे सतिश्च मे सप्रियश्च मे यशश्च मे वशिश्च मे जैत्रं च मे औद्भिर्यं च मे रैश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभुश्च मे प्रभुश्च मे बहुश्च मे भूयश्च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे कितिश्च मे कुयाश्च मे नं च मे चिच्च मे धीयश्च मे जवाश्च मे मासाश्च मे प्रियाश्च मे भूद्गाश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मशूलाश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे दीवाराश्च मे अस्माश्च मे मृत्तिकाश्च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे शिखराश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे यश्च मे शेषं च मे प्रभुश्च मे श्यामं च मे लोहं च मे युष्यम् आपश्च मे विरुधश्च मे औषधयश्च मे कृष्णपचयं च मे कृष्णपचयं च मे ग्राम्यां च मे पशव आरण्यं च मे यज्ञेन कुलतां वितं च मे वेदश्च मे भूतं च मे भूरिश्च मे वसुश्च मे वसतिश्च मे कर्मश्च मे शक्तिश्च मे धश्च मे मश्च मे क्रियाश्च मे गतिश्च मे अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविता च मे इन्द्रश्च मे सरस्वतीश्च मे इन्द्रश्च मे पूषा च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे मित्रश्च मे इन्द्रश्च मे मकरश्च मे इन्द्रश्च मे पुष्टाश्च मे इन्द्रश्च मे धाताश्च मे इन्द्रश्च मे विश्वश्च मे इन्द्रश्च मे श्रीश्च मे इन्द्रश्च मे मरुतश्च मे इन्द्रश्च मे विश्वेश्च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च मे इन्द्रश्च मे तरिचं च मे इन्द्रश्च मे द्योश्च मे इन्द्रश्च मे दिशश्च मे इन्द्रश्च मे मोधा च मे इन्द्रश्च मे प्रजापतिश्च मे इन्द्रश्च मे अग्निंश्च मे रश्मिश्च मे याभ्यश्च मे विपतिश्च मे उपाग्निश्च मे प्रजावश्च मे ऐन्द्रवायवश्च मे मयिन्द्रा वरुणश्च मे आसीश्च मे प्रदेशमस्मानश्च मे शुक्रश्च मे मन्त्री च मे आग्रयश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे ऋतविचारश्च मे दिग्विजयाश्च मे ऐन्द्राग्रश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्कायाश्च मे माहेन्द्रश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्पश्च मे पातिवतश्च मे हार्योदयश्च मे इन्द्रश्च मे वयश्च मे वेदिश्च मे धिष्याश्च मे सुतश्च मे चमसा च मे घावानश्च मे सुरवश्च मे उपलवाश्च मे विषमणे च मे द्रोणकलश्च मे वायव्यानि च मे पौत्तमश्च मे आधमनीयश्च मे आग्नेयधनं च मे अभिज्ञानश्च मे गुहाश्च मे सतश्च मे पुरोणाश्च मे पतताश्च मे पवतश्च मे सुराकारश्च मे
पानो यज्ञेन पानो यज्ञेन व्यानो यज्ञेन चक्षुर्यज्ञेन श्रोत्रं यज्ञेन मनो यज्ञेन कल्पता आत्मा यज्ञेन यज्ञो यज्ञेन कल्पता मधुरस्य मधुरस्य मधुरक्षयामि मधुरस्यामि
Viva